जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। सक्ती जिला के सबले कम उम्र के सरपंच अभिषेक। छत्तीसगढ़ राज्य म त्रिस्तरीय पंचायत चुनाव अब खत्म हो गए हे। जी हां, जनपद पंचायत जैजेपुर के अंतर्गत ग्राम पंचायत पाड़ाहरदी के 21 साल 7 महीना के सबले कम उम्र के सरपंच अभिषेक भारद्वाज ले हमर संवाददाता राम कुमार करिस गोठ बात। नमस्कार, जय जोहार। छत्तीसगढ़ के नंबर 1 चैनल सीजी पंचायत न्यूज म आप लोगन के स्वागत हे। अभी हमन सक्ती जिला के जैजेपुर ब्लॉक के ग्राम पंचायत पाड़ाहरदी के ये नवयुवक सरपंच हे, वहाँ हमन पहुँचे हन। तो आप मन ला हमन अपन चैनल के माध्यम से ये बताना चाहत हन कि ये जो युवा सरपंच हे, सबसे कम उम्र के सक्ती जिला के होनहार पढ़े लिखे सरपंच हे, अभी नवनियुक्त होए हे, तरह के गांव में राजनीति में शामिल होए के लिए, गांव में कौन तरह के विकास करही, का कुछ रहिस हवय सरपंच चुनाव के पहली, तो सीधा तौर से हमन सबसे कम उम्र के युवा से हमन बातचीत करबो। सर, हमर चैनल सीजी पंचायत न्यूज म आप मन के स्वागत हे। हमन आप मन के बारे म सुने हन, देखे हन कि सबसे कम उम्र हमर सक्ती जिला के आप कम उम्र के सरपंच हव सर। बहुत बहुत धन्यवाद सर जी आप मन के, जिन मन हमर यहाँ आए हवा, हमन से बातचीत करत हव, ओकर लिए सब झन ला बहुत बहुत धन्यवाद हे। सर, मोर नाम हरे अभिषेक भारद्वाज, मैं ग्राम पंचायत पाड़ाहरदी सेमराडीह से नवनिर्वाचित सरपंच पद म विजयी प्राप्त करे हवं सर। जी सर, अतना कम उम्र के सरपंच के पद आप ला मिले हे, गांव म विकास के लिए आप का कुछ दायित्व निर्वहन करिहा सर? काबर कि पढ़े लिखे होना चाहिए, गांव म विकास के गंगा बहाना चाहिए, तो एक जवाबदार आदमी कहे जाथे सरपंच पद ला। सर्वप्रथम हमन राजनीति म आए से पहली भी और अभी भी, और जब तक हमन पद म हन तब तक हमन के यही उद्देश्य से हमन खड़े हन कि सबके साथ मिल करके हमन ला रहना है और सबके साथ मिल करके सबके विकास करना, ये हमर मुख्य उद्देश्य है। हमर उद्देश्य ये है कि आज तक गांव में जो कार्य नहीं हो पाए है या किसी भी कार्य से रुके है, वो हर एक कार्य ला कराना है, हर एक कार्य ला करा के विकास कराना है, सब झन ला सब कार्य के लाभ दिलाना है, यही हमन के मुख्य उद्देश्य है सर। गांव में सर मूलभूत सुविधा कमी रहिथे, बिजली, पानी, सड़क ला लेकर के सर, तो ओकर लिए आप का कुछ पहल करिहा? काबर आप युवा पढ़े लिखे या और सबसे कम उम्र के आप मतलब सरपंच? जतना भी गांव म कमी हे, ओ हमन के देखे म या जनता मन के देखे म, सबके नज़र म दिखथे, जो भी कमी रथे ते ह, असुविधा रथे ते ह, तो वो सबो कार्य ला हमन ला मिलजुल करके पूरा कराना है सर। किसी भी हाल म हमन ला वो कार्य ला पूरा कराना है, ताकि हमर ग्राम पंचायत म, पाड़ाहरदी म, सेमराडीह म कोई भी नागरिक है, जनता है, ओमन ला किसी भी कार्य से समस्या मत होवय, तो वो हर एक कार्य ला पूरा करना है सर। अच्छा। सर, आप मन के पढ़ई लिखई ला भी थोड़ा हमर चैनल के दर्शक मन ला बता दिहा, आप मन के पढ़ई लिखई काय है, और आप मन के फैमिली बैकग्राउंड ला भी बता दिहा, आप मन कतका सदस्य होथा ओला भी बता दिहा सर हमर दर्शक मन ला। सर, मैं ह अभी ग्रेजुएट कंप्लीट कर चुके हंव, बीए फाइनल हो चुके हे मोर, आगामी भी पढ़ाई मोर चलत हे, एमए करत हंव सर अंग्रेजी भाषा म। जी। हमर फैमिली ह बड़े परिवार हे थोड़ा सा। जी। फिलहाल अभी तो अतना ही जने हन, बाकी मन बाहर काम करथे सर, जम्मू कश्मीर म कमाथे। जी। तो सब अपन अपन कार्य म व्यस्त हे, तो सब बाहर चल दे हे सर। जी, जी। हाँ। तो सर, आप पढ़ाई करत करत आप एक सरपंच पद ला मिले हे सर, आप शिक्षा भी ग्रहण करत हा, है ना? है ना? तो एकर लिए भी आप ला धन्यवाद। तो सर, आप एमा जैसे पढ़ाई लिखाई करत करत आप एमा ये करत हा, राजनीति म आए हवा, सरपंच जैसे पद ह आप ला मिले हे सर, का कहना चाहत हा सर? बहुत हर्ष उल्लास के बात है सर कि हमन सोचे नहीं रहेन कि ये चीज़ ल म आबो करके, लेकिन सर्व समाज, सर्व पंचायत, पाड़ाहरदी, सेमराडीह, सबो दाई दीदी भैया मन, बहिनी मन के वजह से, माता बहिनी मन के वजह से, सबो मतदातागण और मोर सबो समर्थक के वजह से ही ओमन हमन ला बढ़ावा दिसे कि आप मन शिक्षित हा, पढ़ा लिखा हा, कि आप मन ला चुनाव लड़ना चाहिए। त सब हमन के, सब झन के दम म, सबके सहयोग समर्थन से हमन आज चुनाव लड़े हन और सबो के सहमति से, सबो के मतगणना से हमन आज अपन गांव म सरपंच पद के रूप म तैनात होए हन सर। अच्छा, तो सर, आप मन के गांव में पाड़ा हरदी में कतना प्रत्याशी रहिन हवय, अउ आप ला कौन छाप मिले रहिस हे सर, अउ कतना वोट से आप जीते हो सर? हमर ग्राम पंचायत पाड़ा हरदी म सर कुल छः प्रत्याशी रहिस हे सरपंच पद के लिए, जेमा हमन ला चश्मा छाप मिले रहिस हे सर, अउ हमन 94 वोट से विजयी प्राप्त करे हन सर। अच्छा, तो वही बात ला कहिन हे कि 94 वोट से भारी बहुमत से आगे जीत हासिल करे और छाप रहिस हे, वे चश्मा छाप से विजयी होए हे। एक ग्राम पंचायत पाड़ा हरदी जैदीपुर ब्लॉक में आथे, सक्ती जिला आथे, वहाँ सबसे कम उम्र के यहाँ सरपंच अभी बने हवय। तो आप मन देख सकत हव, जे हा अभी पढ़ई लिखई करत करत यह मतलब अभी जारी है, पूरा तरीके से पढ़ई लिखई अभी स्टे भी नहीं होए, जारी हवय। पढ़त पढ़त मान के चला, आप एक सरपंच के पद के दायित्व करत ह सर, कैसे आप ला अनुभव होथे सर आप? बहुत खुशी के बात हरे सर कि अब पहली पढ़ाई के जिम्मेदारी रहिस, घर के जिम्मेदारी रहिस हे, अब पूरा पंचायत के जिम्मेदारी मिले हे। सबके साथ मिल करके और पूरा परिवार सहित, मोर ग्राम पंचायत के पूरा सब्बो दाई दीदी भैया बहिनी मन सहित, पूरा पंचायतवासी सहित मिल करके, सबके साथ मिल करके पूरा पंचायत ला विकास कराना है। सबके सहयोग से, सबके सहमति से, सबके साथ से आगे बढ़ना है सर। अच्छा। सर, आप चुनाव के पहली कोई घोषणा पत्र जारी करे रहे हवा का? नहीं करे हन सर। नहीं करे हन? चुनाव से पहली कोई घोषणा पत्र जारी नहीं करे हन सर हमन। तो फिर कौन टाइप के आप गांव में विकास करिहा सर, बगैर घोषणा पत्र के? गाना के माध्यम से बताए रहेन सर कि हमन ये करबो, वो करबो करके। जी, जी। कुछ कुछ के नाम लिखे रहेन, जैसे कि स्कूल ह टूटत हे सर, माध्यमिक स्कूल हे, जर्जर होवत हे, तो स्कूल ला बनवाए के कोशिश करबो सर। अच्छा। गांव म पानी निकासी के लिए नाली निर्माण करवाना चाहत हन सर। मुक्तिधाम बनवाना चाहत हन सर, जो कि गांव म अभी अवेलेबल नहीं है। जी सर। और सीसी रोड निर्माण कराबो सर, जहाँ जहाँ रोड नहीं पहुँचे वहाँ तक रोड पहुँचाबो सर। और पानी के जो टंकी है वो कर पानी नहीं पहुँच पाए है अभी घर घर म, तो पानी ला घर घर पहुँचाए के प्रयास रही सर। अच्छा, तो वही बात ला कहिन हवय जम्मो एजेंडा म रूप म, काबर मूलभूत जो सुविधा कथे शिक्षा के बात ला पहली आप रखे हव सर, ओकर लिए आप धन्यवाद के पात्र हा हमर चैनल के। धन्यवाद। काबर स्कूल पढ़ाई करत करत आप एक सरपंच पद के दायित्व मिले हा, और सबसे पहले एजेंडा म आप स्कूल के मरम्मत के बात रखे हा चैनल के माध्यम से, ओकर लिए आप मन धन्यवाद के पात्र हा। ओकर बाद म सर आप मन ये भी बताहा कि आप कहीं मीटिंग म जात हो या अभी गे हो या कहीं भी, तो सबसे कम उम्र के आप सरपंच हा, आप मन से युवा, आप मन से बड़े उम्र के रहत होही, कैसे अनुभव लगथे सर आप ला? अच्छा अनुभव लगथे सर। ये ह मोर लिए भी, मोर परिवार वाले के लिए भी और पूरा पंचायत के लिए भी गर्व के बात है कि हमर पंचायत म पाड़ा हरदी सेमराडीह म कि सबसे कम उम्र से सरपंच बने हवय, जे पूरा गौरवान्वित करत हे कि हमर पंचायत ला, हमर जैजैपुर क्षेत्र ला, एकर से पहली और जैजैपुर म तो ऐसा नहीं हो पाए रहिस हे, त इतिहास बनाए हन सर, एकर लिए कुछ अच्छा फील ही होत हे। अच्छा, हाँ, तो वही बात ला कहिन हवय कि एक इतिहास में नाम छाप छोड़ के, काबर सक्ती जिला में आथे जैदीपुर ब्लॉक के पाड़ा हरदी म सबसे कम उम्र के सरपंच से हमन अभी गोठ बात करे हन सर। अब अउ आपके कुछ मन म, आप मन के गांव के मतदाता जनता मन ला कुछ कहना होही तो हमर चैनल के माध्यम से आप बोल सकत ह सर। सब झन ला बारंबार हाथ जोड़ के जय जोहार हे, अभिनंदन हे, निवेदन हे, सब झन ला चरण स्पर्श सहित मोर प्रणाम हे। मोर गांव के जम्मो मतदाता मन ला, दाई दीदी भई बहनी मन ला, सबो मोर अटूट समर्थक मन ला, विश्वास करने वाला मन ला, ताकि आप मन हमन के ऊपर अतना विश्वास करे ह, भरोसा दिलाए ह, हमन ला चुनाव म सरपंच पद के लिए विजयी बनाए ह। मैं आजीवन आप मन के आभार रहिहां, आप मन के कर्जदार रहिहां मैं ह। मोर शरीर म जब तक जान हे, मैं आप मन के सेवा करिहां, आप मन ला कभू नहीं भुलावां। आप मन सदा मोर साथ म मिल करके, सहयोग कर करके हमन सरपंची ल चलाबो और सबके साथ मिल करके सबके विकास करबो। सब झन ला बारंबार जय जोहार हे, धन्यवाद हे मोर जतका मतदाता गण हे ओतका ला। सर, एक ठा आखिरी म आपसे सवाल रहिसे, पंचायती म या चुनाव म कोई एक आदमी जीतथे सर, तो आप अगला प्रत्याशी जेमन हारे हे, आप भी हार सकत रहे हवा, कोई जरूरी नहीं कि, है ना, मतदाता मन के मन के बात रथे, तो आप अगला प्रत्याशी आप मन के गांव के भाई हे, आप मन के साथी हे, ओ मन के लिए आप का कहना चाहत हो, कैसे टाइप के आप मैनेज करके काम करिहा सर? देखा सर, सिक्का के दो पहलू होथे, चिट आही चाहे पट आही, जरूरी, मतलब दोनों एक साथ तो आवे नहीं सर। त उसने हार जीत लगे रथे। दो भाई हे तो दो भाई म के एक भाई हर ही जीतही, एक भाई हर हारही। त हारे हुए प्रत्याशी मन से भी हमन ला कोई मतलब पर्सनली दुश्मनी नहीं है, सबके साथ मिल करके रहना है। वो तो होना रहिस ते हो गए है सर। अब सामने वाला विरोधी प्रत्याशी, विपक्ष प्रत्याशी, तब ओकर साथ कोई दुश्मनी हमन ला करना नहीं है। तो चुनावी माहौल म जैसे भी रथे, जो भी रथे, होथे सर। अब बाकी हार जीत के खेल ए, हमन जीते हन, सामने वाला हारिस हे, त हमन ला ये नहीं है कि अपन आप म हमन गुमान करबो कि घमंड करबो कि अब हमन ओमन ला पूछन नहीं, ऐसे बात नहीं। हमन सबके साथ मिल करके रहबो। हारे हे त जीते हे त कोई बात नहीं है, सब भाई अन, एक साथ ही रहना है सर। जी, अच्छा, हमर चैनल सीजी पंचायत न्यूज के माध्यम से ये सक्ती जिला के सबसे कम उम्र के सरपंच वही अपील करिन हवय, काबर ये हर गांव के बात है, हर गांव म दू आदमी, चार आदमी, पांच आदमी सरपंच पद के लिए दावेदारी करे रहिन, लेकिन ओमा वही बताइन हे हमर कम उम्र के सरपंच कि एक सिक्का के दो पहलू होथे, ओमा एक आदमी के विजयी होथे, तो सबसे मिल के भाईचारा बना के आपसी सामंजस्य मिल के तालमेल बनात हुए पंचायती राज ला चलाना है, यही बात ला कहिन हे। तो सबसे हमन कम उम्र के जो सरपंच हे ओकर से बातचीत करे हन। तो आप मन बने रहो हमर सीजी पंचायत न्यूज म, कमेंट कर जरूर बतावा हमर नवा जो सरपंच बने हे सबसे कम उम्र के, जेहा सक्ती जिला के जैदीपुर ब्लॉक के ग्राम पंचायत पाड़ाहरदी में।